किन्‍ज्‍यउ तिनी फ्‍यान मोक्‍को तना मुला ए थुजेछे। चुसे गुरी दोनामा, चुसे गुरी दोनामा सला दुरु संसामी। ह्राङनीला माया याङसामी लदमोनै सरसुर सोरो दोला चुर्लासी माया पिना सामी चुमन्‍दा जेन लसी बोरो दोला। ह्राङनीसे देश विदेशरी खलङ तमानग्‍याम तसै तापनि य्‍हाङला नेपाल तामाङ व्‍हाइला नान्‍दा ल्‍हामान ल्‍हामान थुजेछे लसी पिन्‍चिगो, ह्राङनीसे माया लसी पिन्‍चिगो र नेपाल तामाङ व्‍हाइला नान्‍से लबा गे जुगुदा ह्राङनीसे माया लसी चिगो भिबा ङन्‍से ह्राङनीगदेदा बेनादान ङन्‍से अनुरोध लबा मुला। चु चा ङा चा जकिका जान्‍दे ह्राङनीदा सिधा ताम लोमा चा दिमला 2 ह्रङ् बजे हो, खम्बा ह्रङ् बजे हो, तर दिमदा ताना यता उता सरसफट लबा चा नाना भुरिङगदे धेरन मुला, ज्‍योज्‍योगदे धेरन मुला। नाना नाना भुरिङगदे ज्‍योज्‍योगदे सेम दिमनाङसेन थुजेछे। तपाईँ हाम्रो सोच र नयाँ खोज। ल्‍हानान ल्‍हानान थुजे छे लतोःला स्‍युजी। चुरी फेप्‍खबा ङाला सदस्य, अध्यक्ष, ङाला ग्‍योइ ठिमला अध्यक्ष, चुरी फेप्‍खबा नाना भुरिङ, मोक्‍पदन पत्रकार ङाला मयुङ आले नाना भुरिङ, जति जना संस्थारीसे फेप्‍खबा मुला। ओते सेम तिङ न्‍हङसेन ल्‍हानान ल्‍हानान थुजे छे। तिनी तामाङ मौलिक व्‍हाइला न्‍हङरी, चु न्‍हङदा चा चु मौलिकदा चा ज्‍यना लसी तोर ज्‍यना ज्‍यना लसी भोर्तोःला भिसी, ह्राङला घाँस, बास, कपास थासी मुतला अथवा मायासे मुतला अथवा सेमरी माया धन भगो, मन भगो, धन नभगो मुतला, भेनोन सहयोग लसी स्‍युजी। ल्‍हानान ल्‍हानान सेम तिङ न्‍हङसेन सहयोग लबा नाना भुरिङगदेदाएनोन सेम तिङ न्‍हङसेन थुजे छे। ह्राङनीला माया चुदेसम्म याङ्ला भिबा ङाइ चुदे आश आलमुबा। एकदमनोन सेम तिङ न्‍हङसेन थुजे छे ह्राङनीसे लस्‍युजी। ह्राङनीला दिमरी जादा जामेदा पढब लबा घाँस बासलाएनोन पर्वा आलना लसी य्‍हाङला मौलिकदान सोना लतोःला, य्‍हाङला मौलिकदा जेना लतोःला भिसी चा ह्राङला खर्तीसे एक ढिक्‍से थोर्स्वासम खारङ लरो, यासेन थोर्स्वासम तिर्जा लरो, स्‍योङ बगब तमोलो भिब्राङमा यासेन टेक टेक लसी मौलिक न्‍हङदा आर्थिक सहयोग लसी पिन्‍बा सम्पूर्ण ज्‍योज्‍यो आलेदान आर्थिक, बौद्धिक, नैतिक सम्पूर्ण ज्‍योज्‍यो आले नाना भुरिङदा सेम तिङ न्‍हङसेन थुजे छे। चु साउदी अरबहेन्‍से पिन्‍खबा ज्‍योज्‍यो आले नाना भुरिङ आङारे निसिङदाइ सेम तिङ न्‍हङसेन थुजे छे। र चुरी दान्‍दे ङाला साङ संस्थारी स्‍युसी, चुदे दुःख लसी, सपोर्ट लसी, सहयोग लबा नाना भुरिङगदेदाइ चुन ङाला नेपाल तामाङ मौलिक व्‍हाइला न्‍हङला टिमदान थुजे छे। चुरी फेप्‍खबा डोन्‍बो डोन्‍सेङदा ङाग्‍याम तिलै कमी कमजोरी मुला, ङा आसेबा मुला। अझै पनि नाना भुरिङला क्या चुङ्सी, चु चा ङा चा जकी झन्डै ह्राङनीदा सिधा ताङ्तोःमा चा दिमला 2 ह्रङ्‌बा जे हो, खम्‍बा ह्रङ्‌बा जे हो, तर दिम त धान यताउता सरसपट लबा चा नाना भुरिङगदे धेरन मुला, ज्‍योज्‍योगदे धेरन मुला। ङाला नाना भुरिङगदे ज्‍योज्‍योगदे सेम तिङ न्‍हङसेन थुजे छे भिबान तिनीला बन्‍दु फेप्‍खबा सिद्धनाथ दैबान ङाला लास्‍टा दोरन दर्स्यासी ल्‍हानान ल्‍हानान थुजे छे नाना भुरिङ विश्वसे ब्राह्मणले। यहाँ ताम्बा संघला, गेदुङ संघ ताम्बा संघला अध्यक्ष पनि, ताम्बा गेदुङला अध्यक्ष दे नाना नाना थुजे छे, नाना भुरिङगदे नाना नाना थुजे छे। सेम तिङ न्‍हङसेन विशेष लसी ङाला ज्‍योज्‍यो सिंहबहादुर ज्‍योज्‍यो, ह्राङदा सेम तिङ न्‍हङसेन थुजे छे, ह्राङ संसाररी विश्वरी जहाँ भ्रसै पनि खानै ठोक्‍का जेप्‍का आतगै है। चुन भुरिङला मुरी ह्राङ सामुरी दोला ह्राङदा धर्म। विश्व जम्‍मादान धेर खम्‍तेला सहयोग जम्‍मासेन लजी। ल्‍हानान ल्‍हानान थुजे छे। ङाला अधिकारितरी ङाला तामदा, ङाला सत्तादा, ङाला बोलीदा, ङाला तिलै कमी कमजोरी गत्ता निङाल लसी भोर्बा सजीव ज्यू ज्ञानु वडा अध्यक्ष भुङ्गुला 3 नम्बरला ल्‍हानान ल्‍हानान थुजे छे आले सञ्जीव वाइबा, सञ्जीव योन्जन पुङ्दिला च्याङ्बादाइ ल्‍हानान ल्‍हानान थुजे छे। नाना भुरिङगदे मोक्‍कोदन ङाला संघ संस्थाला थुजे छे, तयार छे फेप्‍खबा मोक्‍कोदन थुजे छे। ह्राङनीगदे ङाइ छुट्टे भाला लसी सेम तिङ न्‍हङसेन ताम ङोइ माखा मुला, होइ गो कुसुम दाने बेलोसी बोल्दला। ताम ङोइ खट भर्दा मुला, ओछेनमा, तिनीला कार्यक्रम रिथेप खजी, जोन खजी, जेना लसी पिन्‍जी, गेना लसी पिन्‍जी, छाना लसी पिन्‍जी, लेना लसी पिन्‍जी। चुनोन आशा दुसिन चुरुमन ताउदला गुरिङ मैनन चुरुमन लखम चुबन्‍दा एकदमनोन जेना गेना ह्राङला मायासे लमा चुबन्‍दै जेना गेना लखम गै भिबान पञ्चे सोमसे यादा गै मंसे मुङसे थुप्ला गै खदेश तुसे राखा गै भिसिनम बिलालो याला सो फ्याफुल्‍जी थुजे छे नै। आदरणीय दर्शकवृन्द, हामीले तेमाल जात्रामा दोहोरी गीतहरू गाउने सुनेका थियौँ। तेमाल जात्रामा स्वयम्भूमा तेमालको भाकाको गीत, फापरे गीत भनेर सुन्ने गरेका थियौँ। तर आज संस्थागत रूपमा नै आज आदरणीय नाना सुनिता बलको अध्यक्षतामा एउटा कार्य समिति गठन भएर करिब 1 वर्ष बितिसक्नु भएको रहेछ। र यो एक वर्षको अन्तरालमा यहाँ धेरै तामाङ सेलो गीतहरू उहाँहरूले गाइसक्नु भएको छ, प्रस्तुत गरिसक्नु भएको छ। य्‍हाङला य्‍हुल्‍सारी छार लबारी य्‍हाङला य्‍हुल्‍साला भाकादा, य्‍हाङला य्‍हुल्‍साला भाषादा, य्‍हाङला य्‍हुल्‍साला डम्‍फुदा छार्ना लबारी चुह्रङ् लसी दुःख लसी स्‍युबा नाना आङागदेदा ङाइ ल्‍हानान पछाडि तिनी ह्रुप तम्‍याङ्जी। ङाइ देखे आहिन, ह्राङनी जम्‍मानना लागिरी चु गर्वला ताम हिन्‍ना। य्‍हाङ अमेरिकारी मुसै, य्‍हाङ विदेशरी मुसै, य्‍हाङ दुबई कताररी मुसै, य्‍हाङ खलङदमान मुसै, य्‍हाङसे य्‍हाङला तामाङला भाषा, य्‍हाङला दोङराप, य्‍हाङला तामाङला नान य्‍हाङसे ङ्‌यान्‍सी चिबान मुला। थेह्रङ्बान तरिकासे तिनी नेपाल तामाङ व्‍हाइला नानसे एक वर्ष मानव लबान गेटिन चु एक वर्षला उपलक्ष्यरी ह्राङनीला सामुरी य्‍हाङला नाना आङागदेसे य्‍हाङला व्‍हाइला व्‍हाइ गोबा नाना आङा गायक गायिकागदेसे डम्‍फुला व्‍हाइ गोदासी, दोङरापला व्‍हाइ गोदासी, य्‍हुल्‍साला व्‍हाइ गोदासी, य्‍हाङला छार काइला व्‍हाइ गोदासी तिनी वार्षिक उत्सव मानव लबान गे मुला। थेतबासेलमा बोल्‍छे ह्राङनीसे देश विदेशरी खलङदमानग्‍याम तसै तापनि य्‍हाङला नेपाल तामाङ व्‍हाइला नान्‍दा ल्‍हामान ल्‍हामान थुजेछे लसी पिन्‍सीगो, ह्राङनीसे माया लसी पिन्‍सीगो, र नेपाल तामाङ व्‍हाइला नान्‍से लबा गे जुगुदा ह्राङनीसे माया लसी स्‍युगो भिबा ङन्‍से ह्राङनीगदेदा बेनादान ङन्‍से अनुरोध लबा मुला। र हामीले गरेको यो अनुरोधलाई तपाईँहरूले साँच्चैको रूपमा नेपाल तामाङ व्‍हाइला नानको अध्यक्ष आदरणीय नाना सुनिता लामा ब्लोन, सुनिता लामा दोङ, सरी, माफ गर्नुहोला। र हाम्रो सचिव उहाँ वडा अध्यक्ष पनि हुनुहुन्छ, बुम्लो गाउँपालिका वडा नम्बर 3 को वडा अध्यक्ष पनि हुनुहुन्छ, उहाँ सचिव हुनुहुन्छ र उहाँको नेतृत्वमा नानाहरूलाई प्रतिनिधित्व गरेर साँच्चैको रूपमा तामाङ य्‍हुल्‍साको, तामाङ दोङरापलाई, तामाङको भाषालाई, तामाङको डम्फुलाई उठान गर्नको निम्ति मौलिक गीतबाट चाहिँ उहाँले उठान गर्नुभएको छ। यहाँहरू सम्पूर्णलाई पनि फेरि पनि हामी लासो थुजेछे भन्दै यहाँहरूको कार्यकाल सफलता रहोस् र सबैजनालाई माया गर्नुहोला भन्दै हामीलाई पनि बिदा दिनुहोला। लासो फ्याफुल्ला, थुजेछे।